आइन मम्मी जी। हाँ अबरी मैया नए हाँ एलथिन ओनही से ओनही चल गेलथिन केतनो फोन पर कहली कि आइलन है तो आयतन यहाँ ना एलथिन। ना हम ही मना कर दिजन है। तो अपने कहा लगी मना कर दलथी नैहर ना आ सका हलथिन। ना कहली कि नहीं है मैया ओकर सास के लगा है कि काज नहीं मैया के कुछ देवे ला लेके गेल है कि का ना बेचारी के हम कुछ देवे करे है ना हम कुछ लेवे कर रही है हमरा अपने कमी है से ओकरा से लेबै। तो यही गुने उन्ना आयलथिन हम केतनो कहली कि आई है हमनी सबके भेंट हो जेते तो कहलथिन कि जे ना आबो जे हमर कहत रहतन सब कि बार बार वहीं जाएबा। हाँ ओहे से कहली कि नहीं है बेटी एक दिन रहबे कर रहे अब बदलाम हो जाए सबके मन में लगाओ कि मैया के कुछ देवे जाए वैसे हम ना कहली कि नहीं है अपन घरे रहिए। तो ऐसा होती ना कि अब बाहरे से कथिन तो खाली ससुराल आई थी ना ओनी से ओनी चल देती नैहर आदमी छोड़ देते ओकरा चलते सास ननद तो सबके कहबे करे कि नैहर ना जाए लगी। ना छोड़बे तै काहे अबरी आते तो पहले कहबे कि तू अपन घर जो। हाँ और ओकर घर से बाबू के भेज के मंगाए त आबात ता ना छनक लगती परिवार बा के कुछ मैया ला ले गेल है। ओ कहली तो खूब रो रहा थी ना लेकिन कहती कि ना अबरी ना वो चल भी गेल। हाँ वहे से ना आलो है जाए दहू कन्हू रही अपन खुश रहते।